दोस्तो उमेद आहे त शहज़ादो ऐं शहज़ादी जी कहाणी तव्हांखे पसंदि ईंदी। हलूं था कहाणी जे तरफ़। हिकिड़ो हो बादशाह जंहिंखे फ़क़ति हिकु पुटु हो। हिकु ॾींहुं बादशाह खे अची ख़्यालु थियो त पुट जी शादी अहिड़े हंधां करायां जंहिं बादशाह खे बि फ़क़ति हिकु धीअ हुजे ऐं उहा मुंहिंजे पुट वांगुरु सदा मलूक हुजे। इहा ॻाल्हि ॻणे ऐं पुट जी तस्वीर कढाए वज़ीर खे ॾिनई त वञी चङी तरह जांच करे शहज़ादे लाइ किथां संग छिकाए अच, मतिलबु त संग किथां वठी अच। वज़ीर सफ़र जो सामान साण करे शहज़ादे जी तस्वीर खणी रवानो थियो ऐं थोरे घणे ॾींहं हिकु अहिड़ी बादशाही में वञी पहुतो जितां जे बादशाह खे पुण हिकु ई शहज़ादी हुई ऐं हू पाण अहिड़े शहज़ादे लाइ ॻोल्हाओ हो, माना हू बि कंहिं शहज़ादे जी ॻोल्हा में हो। वज़ीर पोइ उन बादशाह सां मुलाक़ात करे शादी जूं ॻाल्हियूं पकियूं कयूं ऐं मङणी जा सवण साठ पूरा कराए हिन सां शादी जो ॾींहुं ॿधी मोटी पंहिंजे मुल्क आयो ऐं अची बादशाह सां हाल अहवाल कयाई। शहज़ादे खे ख़्यालु थियो त शादी में कुझु वक़्तु देरि आहे, तंहिं करे पंहिंजी कुंवार अॻुवाटी ॾिसी अचां त चङो। तंहिं करे 2-4 नौकर सामान ऐं खज़ानो खणी ओॾां रवानो थियो। आख़िर वञी उन बादशाही में पहुतो जिते संदसि सहुरो हो। शहज़ादो सफ़र जो थक लाहे शहर जो वाव सवाव लही ऐं फ़क़ीराणो वेस करे गदागर बणिजी हिकु ॿिनि दरनि ते सदा हणी अची उन महलात जे ॾेढी ते सदा हणी बीह रहियो जिते संदसि कुंवार रहंदी हुई। बानी ख़ैरात खणी आई पर हिन चयो त आउं ख़ैरात शहज़ादी जे हथ जी वठंदसि। आख़िर उन गहल पहल में सिजु लही वियो। सिजु लथे खां पोइ हिन पंहिंजे गोदड़े मां 2 लहल कढिया ऐं कढी पंहिंजे आॾो रखी वेही रहियो। उन्हनि लहलनि जो शुआव ऐं लाटूं वञी माड़ी ताईं पहुतियूं। शहज़ादी जो मथां ॾिठो सो बानी खे चयाईं त इन्ही फ़क़ीर खां इन्हनि ॿिन्ही लहलनि जी बाहि पुछी अच। बानी जॾहिं लहलनि जी बाहि पुछी तॾहिं हिन चयो त हिननि जी बाहि फ़क़ति इहा आहे जो शहज़ादी पंहिंजे हथनि सां पाण अची इहे खणे। बानी वञी समूरी ॻाल्हि शहज़ादी खे करे ॿुधाई। शहज़ादी लहल ॾिसी उन्हनि ते छिकन थी पई हुई, सो न कयाई हम न कयाई तम। उन्हनि जे शौक़ में माड़ी तां हेठि लही आई। फ़क़ीर छा कयो जो लहलनि जे चौधारी लीको कढी छॾियईं। शहज़ादी जा आई तंहिं हिकदमि लीको लंघी अची लहल खयां, पर खणण खां पोइ शहज़ादे ते जो नज़र पयसि त ॾिठाई त हीउ त फ़क़ीरी जे वेस में मुंहिंजो घोटु आहे। पोइ त घर वञी पछताई ऐं उन सौदा में पइजी वई त आऊं त हिन जे अॻियां हमेशह लाइ मयारदार थियसि। चङो ईअं आहे त आऊं बि भेस बदिलाए कंहिं नमूने सां हिन जे ॻोठ वञी खेसि बि मयारदार करे अचां। उन करे पीउ खां शिकार जे बहाने मोकल वठी 70 सहेलियुनि सां गॾु पाण बि मर्दानो भेस करे ओॾां रवानी थी। कोंदे कोंदे हलंदे हलंदे आख़िर वञी उन शहर जे ॿाहिरां तंबू ऐं टोला खोड़ाए पड़ो घुमराई त अॼोकी राति नाच ऐं गानो थींदो। जंहिंखे ॿुधणो हुजे सो तंबू में अची ॿुधे। इहो पड़ो ॿुधी कई शौक़ीन अची कठा थिया ऐं शहज़ादो बि अची सहिड़ियो, मतिलबु त आयो। हिन हिकु बानीअ खे ॻाइणी बनाए हिकु तंबू में विहारियो ऐं उन सां लॻ ॿिए खेमे में पाण ॾाढा हार सिंगार करे तयारु थी वेही रही ऐं माण्हू मोकिले शहज़ादे खे पाण वटि आणई। यकदमि पड़ो ॾियारियईं त नर्तकीअ जी तबियत ख़राबु हुअण करे नाच ऐं राग सुभाणे कबो। इहो ॿुधी सभु माण्हू हलिया विया। हीअ शहज़ादे जी ॾाढी ख़ुशामद
करण लॻी ऐं निहायत सुहिणे ऐं शाणे नमूने हिन जी ख़ातिरदारी कयाईं ऐं शहज़ादो बि हिन जी सोहबत ऐं गुफ़्तगू में मस्तु थी वियो। कुझु वक़्त खां पोइ उते ई पंहिंजे नौकरनि खे घुराए हुकम कयाईं त कुते जो गुलर कोई शहज़ादे ऐं मुंहिंजी मानी तयारु करियो त असीं ॿई गॾिजी खाईंदासूं। हाणे कुते जो गोश्त खाइण जे लाइ जेॾीमहिल शहज़ादी पंहिंजे नौकरनि खे हुकम कयो त उन महिल शहज़ादे कुझु बि न चयो। नौकरनि खे अॻु में ई शहज़ादी सम्झाए छॾियो हुआईं त अव्हांखे हुकम मिले त गुलर जे बजाए हरणु कोहिजो। ख़ैर मानी तयारु थी ऐं गॾिजी वेही खाधाऊं। मानी खाइण खां पोइ शहज़ादी ॻुझ ॻोह में नौकरनि खे चयो त अव्हां टपड़ खणी अॻिते हलो, आऊं पाणे थी अची अव्हां सां मिलां। इशारे मिलण सां नौकर चाकर रमदा रहिया, मतिलब त वेंदा रहिया। शहज़ादी पोइ हुन खे अंदरि विहारे ॿाहिरां दर बंदि करे खिसकी हली वई। पोयां शहज़ादे घणी ॻोल्हा कई मगर हूअ पंहिंजे अटाले समेत जीअं आई हुई तीअं ख़ैरनि सां वञी पंहिंजे मुल्क पहुती। कुझु वक़्त खां पोइ हिननि जी शादी थी ऐं शादी जी पहिरीं राति शहज़ादो पासो वराए कावड़ में वेढ़िजी सुम्ही रहियो। शहज़ादी पुछियो त छो अव्हां नाराज़ आहियो छा? चयाईं त कावड़ियसि कीन, माण्हू ॿिनि लहलनि लाइ लीको लंघियो अचनि। तंहिं ते शहज़ादी चयसि त थोरी लालच ते माण्हू कुते जे गुलर जो गोश्त बि खायो वञनि। हू त आख़िर लहल हुआ। इहा ॻाल्हि शहज़ादे खे बि दिलि सां लॻी। पोइ पाण में खिली ख़ुशि थी ठहिराउ करे सॼी उमिरि सुखिया गुज़ारण लॻा। दोस्तो ही कहाणी पंहिंजी पुॼाणी ते पुगी। उमेदु आहे त ही कहाणी तव्हांखे पसंदि आई हूंदी। वरी हाज़िर थींदासीं ॿी कहाणी सां गॾु। मुंहिंजे चैनल MS स्टोरी खे सब्सक्राइब, वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा। जिते हुजो आबाद हुजो। अल्लाह हाफ़िज़।